भोलेनाथ के मंदिर में जय श्री राम, अउ राम मंदिर में गे हस ना, ओम नमः शिवाय। एमन एक दूसरे के पूरक हे। हनुमान जी के मंदिर गे हस, जय हनुमान मत का, सीताराम जय जय राम, सीताराम जय जय राम। हाँ, श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर के हे सबसे पहली महान हनुमान चालीसा। बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फल चारी। अपन तारीफ ला कभू हनुमान जी नहीं सुनना पसंद करे। हाँ, अपन तारीफ ला हमर भोलेनाथ नहीं चाहे। हाँ, ओकर आगू में राम भजन। तो रामचरित मानस में विचार करो आप, आज हमन अगर विचार करन, एमे डायरेक्ट लिखे हे का, बरन धर्म नहीं आश्रम चारी, श्रुति विरोध रत सब नर नारी। आज विरोधी कोन हो गए? देखो, सब नर नारी, तुंहर ऊपर जाके बात अउ हमर ऊपर जात आथे। पितर हमन जब मानथन भैया, ध्यान से सुनत रहो, कई झन मन ल मैं देखे हूं, पितर मानथे तेला सुरता नहीं रहे कस लागथे। पितर के अगर 15 दिन ते हा पितर हूम ला दे देबे कथे, 15 दिन, त तोर घर में जतका कलेश हे ते दूर हो जाही। पितर ला 12 महीना एक ठन मस्त पठेरा होही तुंहर कर तीर में ना, ततकी बड़ कटोरी ले लू, एक ठन गिलास ले लू, अउ डेली एक टाइम कम से कम अपन पितर ला भोजन दुहू। 6 महीना के बाद आके बोलना यही मंदिर में, कभी दिन मोल मिलही त बोलहू, हमर गुरुजी कथे, 6 महीना के बाद तोर घर के स्वभाव चेंज होना शुरू हो जाही। एक टाइम पितर ला भोजन दे कथे, सही टाइम। काबर हमर पुरखा मन हमर गुरु हे, हमर उही ईश्वर हे, हमन नहीं जानन कोनो, हमन ला लानने वाला कोन हे? हमर पुरखा। हमर पुरखा मन लानिन तब तो हमन हन ना। तो सबसे पहले देवता हमर पितर हरे। अब तेनी पते अभी जियत जियत जे सुख नहीं पाए मरे के बाद, कई झन देखबे नम्मी हे, ये देख काली नम्मी ना, हाँ, त कई झन मछरी लानथे हमर दई खाही कि, हाँ, हमर दई खाही कि मछरी लानथे, जियत जियत में बिचारी सुखसिल नहीं पाए। हाँ, हमर बाबू आथे कि ओकर बर दारू लानथे, अपन पीथे, बाबू के नाम में अपन राखी, ओला भोग नहीं कहा जाए, वो कदापि वो नहीं हो। मानस किहिस, आप नारी मन सबसे बड़े हरो दाई, हमन बड़े नहीं हन, तुमन ला लगत होही, तुमन हरो, ये रामायण का हे, भगवान नहीं, ये माता हे, रामायण माता हे, ओकर सेती सब ल सहिथे, जैसे तुमन सहिथो, ये सब ल सहिथे। ये रामायण सही सहवैया अभी तक मैं कहीं नहीं देखे। अउ रामायण सुने ल पाप नहीं कटे, अपराध कटथे। तुलसीदास ला दोष बना दिन सबके सब, अब पाप कटे नहीं कटे, पाप तोर कर्म के हिसाब से कटही। अपराध भजन, भक्ति भाव, सेवा में कट जाथे, लेकिन पाप हा जान सुन के, जान सुन के करथे तेला पाप कथे, अउ गलती से होथे तेला अपराध कथे। त अपराध होथे हमर से कई बार गलती से। अब जैसे कि देख, तुमन लकर लकर ध्यान से सुनत रहा, तुमन लकर लकर भांटा ल पौलत हो, भांटा ल पौलत हो लौकी ला, हाँ, त भांटा ल पौलत हो लौकी, लौकी के बीच में या भांटा के बीच में एक ठन कीरा हे ते पौला गे, त हत्या नहीं होगे वो तुमरो दारी? कीरा पौला गे मतलब हत्या होगे। त तुमन कहो, "ये दई मोर दारी ते कीरा मर गे ते।" काबर वहू जीवच हे ना। त ओ तोर से गलती से होहे, काबर तोला भांटा ह दिखत रहिस, कीरा कहाँ दिखत रहिस? भांटा दिखत रहिस, त गलती से होहे, वो अपराध। लेकिन जान सुन के करथे ते पाप हे। जान सुन के मतलब तोर समधी आइस, तान ते नेवता करे, अउ कुकरी ले गे, त कुकरी ल ते देखत रहे, कुकरी तोला देखत रहे। त तिही तो आदेश करे हस ना दुकान वाला लो, 2 किलो के ला मार के। ठीक है ना? दुकान वाला नहीं मार। हाँ, एक काम अच्छा करे, ओला मारे हस, ओकर मांस ला के ते खाए हस, मांस के गति दे हस, लेकिन हत्या करे ते हिंसक बन गे, ते पाप। ये जान सुन के करे हस। अब एला ते कभी मैं रामायण करहूं तान हो जे, नहीं, नहीं। अउ तुलसीदास इसने बोलेच नहीं, वो लिखे कैसे हे? एक घड़िया दो घड़ी पुनि यादों की याद। का कहा सुनत रहा, चौपाई कहा। एक घड़िया दो घड़ी, तोर मन लागत हे बैठ, पुनि यादों की याद। तोला याद हे भगवान के प्रति त बैठ, नहीं त मत बैठ कथे। तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। पाप नहीं किहिस, अपराध किहिस। कई झन गंगा नहाए जाए, पाप कटथे कहिके, कई घाव नहा ले, नहीं कटे, पाप कटबे नहीं करे। उसने अगर पाप करतिस ना, त एको झन ल मर्डर कर दे अउ रामायण कहवा दे। कोनो ल पूछ के चल दे, रामायण कहवा दे। मर्डर करे हे तो 20 साल सजा भोगना पड़ही, ये आपका दंड है, ये पाप कर्म से हो। किहिस, आप सबसे बड़े हो दाई। ये माता हे उसने सब ल सहिथे। रमायन ल अइसे लाल कपड़ा म बांध के राख देथे, रमायन ह बीतत ले दियार खा देथे, लेकिन एको झन वो लाल कपड़ा ल खोलथे? नइ खोले। छठी रमायन पढ़े रथन, एक मुठा लइची दाना ल धरही, एक मुठा फल्ली दाना ल धरही, अउ बीच रमायन में मढ़ा देथे, ले खा कहिके, इसने पन्ना में, इसने। अउ अपन खाही ततका बेर दोना खोदथे, अपन खाही त दोना खोदथे, अपनो उसने एक एक मुठा धर के मुंह में इसने डार देथे, त अपन बर दोना मालिक खोदथे, अउ भगवान के बीच में प्रसाद ला, गहूं पिसान ला घलुक एकरे ऊपर राख देथे, ले खा कहिके, नित पेपर में। जबकि ते जानत हस, अतका बुद्धि तोर करा हाबे, काबर कतिक, जब खाना खाबे बइठे हस, त कहाँ हे जी रायता, कहाँ हे खट्टा, कहाँ हे सूखा सब्जी, अइसे कहिके खोजथस, त यहू ल नइ जान सकस कि एला दोना म खवांव धुन माली में कहिके। उसने तुम, सब बुता आपके ऊपर हे, जइसे तुमन हो, माता मन, सब ल तुमन सहे रथो। अभी भी मैं देखथों, हर जगह तुंहरे मन के भीड़। वो बागेश्वर रही, तुंहरे मन के भीड़। प्रदीप मिश्र रही, तुंहरे मन के भीड़। भागवत में तुहिच मन, रामायण में तुहिच मन, बिहाव में तुहिच मन, पर्रा बोहे बर तुहिच मन, कमरछठ तुंहरेच, करवा चौथ तुंहरेच, तीजा उपास तुंहरेच। एको झन छोकरा मन तुंहर बर लुगरा उपास रथे? नइ रहन भइया हमन तो। अभी तुमन तीजा उपास रहे, मस्त तीजा उपास, दिन भर नइ खाव, रात भर नइ खाव, बिहना कुन ठेठरी खुरमी ल दबाथो, अब मस्त रथो उपास। कई झन कथे सती नारी नइ हे, हाँ, अब मस्त उपास। कइसे? भई ह लानही, भई ह लेगही, भई घर के फटफटी, भई घर के पेट्रोल, भई घर के लुगरा, अउ वो गंजहा बर उपास रथे, पी पी किंजरत तेकर। वहू ल मइके में। मैं हमर घर ले चर्चा करेंव, मोर चार झन बहिनी हे, चारों बहिनी ल तीजा लानथों। चार झन बहिनी हमर घर 5 दिन ले रथे, हमर घर ला पांच हाल करके जाथे। तब बहिनी मन नइ करे गा, ओकर संग नान नान मटरू आथे। दू दी झन हे भांची भांचा मन अतकी बड़ बड़। त हमर दुवार में एक ठन बजरंग बली के मंदिर हे, अगल बगल तुलसी चारा हे, जेमे शंकर भगवान, पार्वती, सालिक महाराज अइसे राखे हे। ते नी पतियाबे, कतका बेरा के उठथे ददा हमर भांची भांचा, हमन नी जानन। फेर हमर उठत ले शंकर भगवान कोठा म रही, बइला ह पैरा म फेंकाय हे, नांग सांप ह डंगनी म झूलत हे, अउ सालिक महाराज ला बांटी बना के खेलत हे। 5 दिन ले हमन शंकर भगवान पार्वती ल सकलई म सिरा जथन, उपास ल मतवार बरत हे। त मैं हमर बहिनी मन ल कह देथों, बढ़िया उपास हे बहिनी हो, टोटल खर्चा ह रावण के, हनुमान आगी लगा के रेंग दिस। त विशेष तुंहर, अगर घर बनाए बर एक अच्छा मिस्त्री चाहिए, अगर घर बनाने के लिए एक अच्छा मिस्त्री चाहिए, तो वो घर ला सजाए बर एक अच्छा स्त्री चाहिए दाई। आपके बिना वो घर नहीं सजे, आपके बिना ये घर नहीं सजे। आज भी राम कथा वही भाव ला देथे, जहां राम के भाव आथे। देखो, ज्यादा बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, अउ सुंदर भाव से भी राम कथा मात किहिस, सोई सयान जो परिधन हारी, जो कर दंभ जो बड़ अत्याचारी। कह झूठ मखमरी ये जाना, कलयुग सोई गुणवती बखाना। जितना झूठ बोलने वाला व्यक्ति जितना बात लहरा सके, ओला गुणवान व्यक्ति समझ के लोग पूजा करथे। ये जुबान से जितना झूठ बोल सके, दुनिया के धन ला हरण करने वाला ला हम सियान मान के ओला पद दे देथन। पता नहीं चली, ये कलयुग में ऐसे भाव हो जाही। अउ का कि अशुभ वेश भूषण धरे, भक्ष भक्ष जे खाही। कइसे? भक्ष भक्ष जे खाही। अउ जेहि जोगी तेहि सिद्ध नर, पूजत कलयुग माही। अशुभ वेश भूषण धरे, भक्ष भक्ष जे खाही। खान पान करने वाला व्यक्ति को, मांस खाने वाला व्यक्ति को हम जोगी समझेंगे, हाँ, और जोगी समझ के ओकर पूजा करने वाला व्यक्ति हो जाही। अउ आज भी देखो तुमन, हाँ, उसने कहाथे अभी, उसने पाखंडी मन बने। चंदखुरी ले एक ठन कौआ गिस कथे गिधवा करा, चल न गिधवा, हमर गांव मरी मरत तेला कोनो नी खात हे गा, मरी म कीरा पर जात हे, अउ जे कीरा परत ते नरक के कीरा ए गा, बड़ कल्लई लाग जथे, परे रथे कीरा पड़त। चल न गा गिधवा किस कथे, पहिली गिधवा मन मरी मरे अउ जान डरे, कति कर मरी मरे हो मांस ल खाए बर आए। अउ गिधवा कोन ल कथे जानथो? जे गिधवा कभी मार के नी खाए, मरे हुए ल भक्षण करे, ओला गिद्धराज कहे। आज वो गिधवा नी आए, त कौआ ल काय किस कथे जानथस? मैं नी जांव गा। काबर? मैं नी जांव, मोर ले जादा मइनसे मन खात हे। मैं त पहिली मांस ल खांव, हाड़ा ल छोड़ दों। ये आदमी मन तो काय मसाला डारथे, हाड़ा घलुक चूर जात हे। हाँ? अब विचार करके देख, वास्तव में अतका दुकान होने के बाद भी कलयुग में अतका दुकान हे, अतका फार्म हे एकर, हाँ, ये मुर्गी के, लेकिन तिहार के दिन कुकरी खंगिच जाथे, फेर कोन हिसाब से आदमी खात हे? हाँ, तिहार के दिन ओ कुकरी खंगिच, अतका बिकत हे। अब विचार करो, जिस तामसी भोजन को हम अपने जीवन का सारना, ओला आयुर्वेदिक दवाई बना डारेन, तो सोच सकत हो, अशुभ वेशभूषण धरे। यही भाव रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे। अब कैसे कहा, आइए प्यारा सा सुंदर भाव के साथ कलयुग के सुंदर चर्चा। भी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? कैसी है अनहोनी, हर आँख हुई है नम, छोड़ गया तू, कैसे जिएंगे हम? तू ही किनारा, तू ही सहारा, तू जग सारा, तू ही हमारा सूरज, तू ही तारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। राम नाम गा ले, मुक्ति ला पाले, राम नाम गा ले, मुक्ति ला पाले, मुक्ति ला पाले मनवा। ये है, एक बार गा ले ना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही ना रे। एक बार गा ले ना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही ना रे। मनवा रे, ए, ए, मनवा। अरे, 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 कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। चार दिन के जिनगी संगवारी, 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 संगवारी। सिरतोन नइ होय गा ये लबारी, ये लबारी, ये लबारी, ये लबारी। राम नाम गा ले, मुक्ति ला पाले, राम नाम गा ले, मुक्ति ला पाले, मुक्ति ला पाले मनवा। रा, रा, रा। भगवान दू ठन हाथ दे, कोनो ल मारे पीटे बर दे हे वो, धुन कहीं खाए बर दे। ताली आज सो भाई वो, हाँ, ताली आज। इहाँ ताली बजा दे, तुलसी चौरा कर दिया बारे, तीन बार ताली। ध्यान से सुनत रह, मोर तनी देखा, तुलसी चौरा कर दिया बारे, तीन बार ताली। मंदिर गे, तीन बार ताली। अगर कथा अच्छा लाग गे, तब फेर ताली। एक ताली तुमन बजत हो, अउ एक ठन ताली अउ बजत हे, कोन? रेलगाड़ी में गे हो? हाँ, त रेलगाड़ी में मांगत आथे, ते मन ताली बजत हे। त तुमन हाँसथो खलखला के, ओकर बर ताली नहीं बजाय वो ह। वो काबर? ओला का कथो तुमन? किन्नर कथो, वो अर्धनारेश्वर हे, भगवानेच के रूप हे। सुन, वो का कथे? अरे मानव, मोला देख, ना मैं स्त्री हों, ना मैं पुरुष हों, ना मोर कोई समाज हे, ना मोर कोई गत गंगा करने वाला हे। मैं अपन करम ला बिगाड़ डारेंव, बिगाड़ डारेंव। हाय हाय, तैं तो मत बिगाड़ के बिचारी तोल बताथे वो, अउ समझाथे त तैं 10 रुपया निकाल के देथस। ताली ओकरे बर बने। नहीं त चल ना, तैं कोन भात साग रांधत हस, चूल्हा के आघू म ताली बजाबे त फबही, नहाय गे तरिया म पचरी म खड़ा होके ताली बजाबे त फबही, अपन के आदमी खाना परोस के सकबे त थारी के आघू म बइठ के से ताली बजाबे त तोर मुंह ल बूट ले देखही, बही होगे का रे, जिंदगी भर ताली। इहाँ कोनो नहीं कहे बही होगे, पगली होगे। ये कही भजन में लगन हे, ओकर सेती मगन हो। चलो जेकर जेकर दू ठन हाथ हे त उठाव। आखिरी में मंडली हो, क्या बात। हाँ। कैमरा कैद होत हे, मन नहीं जानन भाई, जे जे कोकड़ा कस मत करना वो, कोकड़ा अइसे रथे वो। हाँ, अब हाथ ला जोड़ो, अब शुरू हो जा। 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4। कोले कोले, कोले कोले, कोले कोले। ए दादा। तैनारी नाना मो नैनारी नाना वो गोल्लर ह आगे। कोले कोले मतलब समझता वो? कोले कोले मतलब धीरे धीरे वो। भगवान के नाम से धीरे धीरे ताली बजाना। कैसे? सिया राम भजो सिया राम, ऐसे। सिया राम, सिया राम नहीं, वो तो काकरो टेंशन उतारत हे, फेर काका ला उतारा। चल, शुरू हो जाओ। 1 2 3 4, 1 2। क्या बात है? हो, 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 हो। एक बार, एक बार, एक बार, एक बार, एक बार गा ले हरि नाम मनवा, जिनगी तर जाही न रे। एक बार गा ले ना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही न रे। मनवा रे, ए, ए, मनवा। अरे, कलयुग अइसन ज्ञानी हे, तन मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, तन मानव अभिमानी हे। तन हर हावे तोरे कागज खोखा, ए ह खोखा, ए ह खोखा, ए ह खोखा। एक दिन तोला दीही, ए ह धोखा, ए ह धोखा, ए ह धोखा, ए ह धोखा। राम नाम गाले, मुक्ति ला पाले, राम नाम गाले, मुक्ति ला पाले, मुक्ति ला पाले मनवा। रा, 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 रा। आजकल इसने भजन में ताली नहीं बजाय दई। आजकल कैसे भजन चलथे जानथो रामायण मन? भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्तों ही एंट्री अब, भक्तों ही एंट्री अब, भक्तों ही एंट्री अब। भक्तों ही एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्तों ही एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। आ जाना, आना मेरे मन पुकारे, देर ना हो जाए स्वामी, देर ना हो जाए। राम चंद्र शंकर हरि ओम। तो कागभुसुंड जी अउ सुंदर बात बोलत गिस, कलयुग के अउ का, सौभागिनी विभूषण हीना, विधवा के सिंगार नबीना। ध्यान से सुनत रहो, सौभागिनी विभूषण हीना, विधवा के सिंगार। कलयुग में अउ कइसे रही? सुहागन हे तौन विधवा कस रही, अउ विधवा हे तौन सुहागन कस सिंगार करके घूमही। ऐसा युग कलयुग में होगा कि अउ आज वो देखे मिलत हे। तुंहर जीवन में देखो, सिर्फ सिंगार हा हमला अच्छा दिखही कि नहीं हे? हाँ, 16 सिंगार तुमन ला दे हे ना, वो सिंगार में राज छिपे हे। ये सांटी बिछिया तुमन पहिने हो ना, एमे राज हे। ओकर सेती नारी ला सबसे बड़े महान बताए गे हे। अभी 9 दिन तक नव दुर्गा के पूजा करो, विचार करो। अइसे मत सोचत रहो, पारस भैया राजधानी रायपुर ले आ ले हे, हमन गांव वाला हन त हमन एकदम जोर से, इसने बता कि मैं भले शहर ले आ हूं, तुमन गांव के हो। हाँ, शहर अउ गांव म अंतर हे। शहर अउ गांव का अंतर हे जानथो वो? शहर में पैसा हे, शांति नहीं हे, लेकिन गांव में पैसा नहीं हे अउ शांति अउ एकता हे। देख, तुंहर एकता बता दिस, कतका सुंदर बैठे हो अउ बैठ के तुमन मस्त रामायण सुनत हे, तुंहर गांव के पहचान। हाँ, तुंहर गांव में गाय ला पालथो, कुकुर आवारा घूमथे। हमर शहर में गाय ह आवारा घूमथे, कुकुर ला पालथन। हाँ, तुंहर गांव में अनपढ़ व्यक्ति गाय चराय जाथे, अउ हमर शहर में पढ़े लिखे मन कुकुर चराय जाथे। बिहना ल कुकुर चराथे, अउ जतका भाषा वो कुकुर के समझही, दूसरा के नहीं समझे। मोर घर के बगल में डोकरी डोकरा लकवा मार दे, बिहना ल चिल्लाथे डोकरी डोकरा, "मेरे लिए कुछ लेके आ जा बेटा, बहू नाश्ता लेके आ जा रे," कि बिहना ल चिल्लाथे, लेकिन का मजाल ओकर बेटा बहू मन सुनथे। ओकर बेटा बहू मन बड़े कर्मचारी हे, फुल पैसा ओकर घर। अउ ओकर बहू अपन सास ससुर ला खाए बर नहीं दे। अउ काबर खाए बर नहीं दे जानथो? या खवाही तहन जतनही कोन? या ओकर अक्कल ला देख, खाना दिही जतनही कोन? त खाए बर नहीं दे। बिहना ल चिल्लाथे लेकिन नहीं सुने। ओकर लइका मन कुरकुर के पानी वानी दे दे के राखे रथे। उमन एक ठन कुकुर पोसे हे, 45,000 के कथे कुकुर ह। हमन एक जोड़ी बइला ले डारथन, ततका म कुकुर ला ले। अउ भारी सुंदर वो कुकुर ह, नान नान पाँव हे, लंबा लंबा बाल हे, बुटुर बुटुर देखत हे। वो कुकुर ह 80 लाख के कार में घूमथे। वो कुकुर ह 80 लाख के कार में। मैं वो कुकुर ला देखथों, मैं सोचथों, मैं तोरो पुरती नहीं रे कुकुर। हम तो खेत खार ला बेचबोन त वो कार में नहीं बैठे सकन, ततका म ते किंजरत हे। छोटे मोटे भागमानी वो कुकुर ह। ऑल फैसिलिटी। वो कुकुर बिहना कुन याव याव करथे नहीं, त ओकर बेटा कथे, "अरे, इसको तो बाहर लेके जाना पड़ेगा।" त ते कुकुर के भाषा ल समझत हस बेटा, अउ दई ददा के भाषा ल नहीं समझत हस। जे दिन दई ददा के भाषा ल समझबे, तबे रामायण हा समझ में आही। काबर? जहाँ माता पिता हंसते हैं, वहीं भगवान बसते हैं, और जहाँ माता पिता नहीं हंसे दाई, वहाँ भगवान नहीं बसे। आप हंसत हो तब मोला अच्छा लागत हे। चल, कम से कम हंसते हुए अपने जीवन को साकार करने के लिए यहाँ भजन में बैठे। आपके ऊपर हावे। ये सिंगार ला अइसे मत समझो।